Presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam. सऊदी अरब गेलै हमारा सैया गे दैया। सऊदी अरब गेलै हमारा सैया गे दैया गे छोड़ के हमारा निरमोहिया गे दैया छोड़ के हमारा निरमोहिया गे दैया। सऊदी अरब गेलै हमारा सैया गे दैया। सऊदी अरब गेलै हमारा सैया गे दैया छोड़ के हमारा निरमोहिया गे दैया छोड़ के हमारा निरमोहिया गे दैया। तीनों महीना में भेलै शादी के हमारा अललकई बनाई अपना सऊदी के जतरा। हाँ तीनों महीना में भेलै शादी के हमारा अललकई बनाई अपना सऊदी के जतरा। सऊदी में जाके मुझौसा कर ललकई कनिया गे दैया। सऊदी में जाके मुझौसा कर ललकई कनिया गे दैया छोड़ के हमारा निरमोहिया गे दैया छोड़ के हमारा निरमोहिया गे दैया। Presented by Chand Recording Studio, Bheja Road, Barsam. की कहूँ केहन हमर अजरल कपार गे आलू चाल पंगा हमारा मिलल भतार गे। हाँ की कहूँ केहन हमर अजरल कपार गे आलू चाल पंगा हमारा मिलल भतार गे। हमारा सौतिनिया के संगे सजबै छै जिया गे दैया। हमारा सौतिनिया के संगे सजबै छै जिया गे दैया छोड़ के हमारा निरमोहिया गे दैया छोड़ के हमारा निरमोहिया गे दैया। काटब कोना के जिंदगी हम असहगरे कहियो के हमरो
दिल डगमग करे काटब कोना के जिंदगी हम असहगरे कहियो कहियो के हमरो दिल डगमग करे देवरा अनस से कहबै दिलवा के बतिया गे दैया देवरा अनस से कहबै दिलवा के बतिया गे दैया गे छोड़ के हमारा मेरा मोहिया गे दैया गे छोड़ के हमारा मेरा मोहिया गे दैया।